वो सारिन पर कविता लिखले रहनी। हाँ। जे जे अपना सारिन के चाहे वाला बा हाँ मर मजाक करेला माने मेहरारू के बस निमन के नियत चाहता से, लोग गलत नियत से ना हैं ओकरा खातिर बा हाँ। जे हास्य रस के बा ओकरा खातिर जी। हाँ सठियाई लोग खातिर नहीं खे। हाँ सुतला रात में बहुते निमन देखत रहूं एगो सपना। अच्छा। सुतला रात में बहुते निमन देखत रहूं एगो सपना। हाँ। फुसुर फुसुर बतियावत रहूं हम सारिन से अपना। अच्छा सपने में। हाँ हाँ सारिन कही कि ये पहुना जी हाँ रोज ससुरारी रउआ होती हाँ आ किसिम किसिम के भोजन बना के अपने हाथ से खियती। किसिम किसिम के भोजन बना के अपने हाथ से खियती। इतना सुनते हमहू धधा के हाथ सरिनिया के धरुई। अच्छा। आ कितना तू हमार ध्यान रखेलू खूब सराहना ओकर करूई। वाह वाह जरूरी बा ऐसा न जीजा चाहिए। कहुए सरिनिया की ये पहुना जी का सेवा कर दी बोली रौरा खातिर जान हाजिर बा मुंह तो एक बेर खोली। खोली रौरा खातिर जान हाजिर बा मुंह तो एक बेर खोली। इतना सुनते आ गए हमार प्यार उमड़ के बहरा। अच्छा। आ ऐसा मौका फिर न मिली ताकि लगमी खूब लमहरा। ऐसा मौका फिर न मिली ताके लगमी खूब लमहरा। भर अखबारी ध के पूछवी बात तहार अडिक बानू आ अपने घरे लियौले चली त नानू कुर करबू नानू। अपने घरे लियौले चली त नानू कुर करबू नानू। सुनते सरिनिया राजी हो गए। सुनते सरिनिया राजी हो गए लगले बारात हमर सजुए। सुनते सरिनिया राजी हो गए सबना के बात हो। सुनते सरिनिया राजी हो गए लगले बारात हमर सजुए। आ भग देना अखिए खुल गए तब दू झांगा पीठी पर बजुए। भग देना अखिए खुल गए तब दू झांगा पीठी पर बजुए। हृदय आनंद विशाल कहले ऐसन सपना जे देखी आ सुन लिहलस मेहरारू तो वही लगले मार के भुलवा दी सेखी। कैसन कविता लागल हो बताओल जाई। सबके प्रणाम। जय भोजपुरी।